कोहिया रे घूमे भी मेला सफरिया से, हमेला सफरिया से कि हमरा माई के दर्शन करा द पिया हो गरिया से, कि हमरा माई के दर्शन करा द पिया हो गरिया से। राखे धीरज मेला घूमेबो सफरिया से, मेला सफरिया से त दर्शन करे लेके जइबो गे रानी हम गरिया से, त दर्शन करे लेके जइबो गे रानी हम गरिया से। चल हम देबौ तोरा दर्शन कराई गे, तोह घूम लीहे संगे निकाल छियो गाड़ी गे। चल हम देबौ तोरा दर्शन कराई गे, तोह घूम लीहे संगे निकाल छियो गाड़ी गे। होते हुए हम जइबो फेरदा के गलिया से, सुने कमलिया गे त दर्शन करे लेके जइबो गे रानी हम गरिया से, त दर्शन करे लेके जइबो गे रानी हम गरिया से। चल हम रहबौ रानी बिकी दोनों पास गे, वीडियो बनैहे डीजल प्रेमी जी के साथ गे। चल हम रहबौ रानी बिकी दोनों पास गे, वीडियो बनैहे डीजल प्रेमी जी के साथ गे। पहिले हम घुमैबौ मुंगेर खगड़िया से, मुंगेर खगड़िया से त दर्शन करे लेके जइबो गे रानी हम गरिया से, त दर्शन करे लेके जइबो गे रानी हम गरिया से। जय मां कत्यानी रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी एक कन्या।